आई भैया आज हमने के चंद्र ज्योति रिकॉर्डिंग स्टूडियो में उपस्थित बनी जा संचालक धनंजय तिवारी जी, कीबोर्ड प्लेयर विश्वामित्र बाबू और हम गायक माली। उन्हें भाव लगा था भैया केवल एक लड़की से प्यार मिले बा, लड़कियां के शादी तो होगी बा, लड़कियां ससुर जाने की तैयारी कर दिया लेकिन मोबाइल से बात होता। लड़कियां कॉलेज की जान तो ससुर जाता रू, लेकिन ये बताओ हम कैसे जिए तारे खातिर की पढ़ाई लिखाई अपने जीवन के बर्बाद के लिए बनी तो कैसे कम भाव में खालस साची कहतानी तोहसे प्यार कइले बानी, साची कहतानी तोहसे प्यार कइले बानी। तोहरे खातिर गलती हम हजार कइले बानी, साची कहतानी तोहसे प्यार कइले बानी, साची कहतानी तोहसे प्यार कइले बानी। और लिखवा खालस तोही हमर रानी हौ, तोही कटरीना, लाखों में एक बारू तू तो हसीना। तोही हमर रानी हौ, तोही कटरीना, लाखों में एक बारू तू तो हसीना। हो कॉलेज के पढ़ाई सब बेकार कइले बानी, साची कहतानी तोहसे प्यार कइले बानी, साची कहतानी तोहसे प्यार कइले बानी। निम्नो चीज नाकाम हो जाला, निम्नो आदमी बदनाम हो जाला, निम्नो चीज नाकाम हो जाला, निम्नो आदमी बदनाम हो जाला। प्रेम करो बेहतर ना चला, प्रेम करो बेहतर ना चला। जब एक रोज मिल जाला तो आराम हो जाला, जब एक रोज मिल जाला तो आराम हो जाला। ओह साची कहतानी तोहसे प्यार कइले बानी, साची कह